बुद्ध बोधिसत्त्वपिं गुलि नं विराजमान जुयाबीधुंकूगु खः, वसपोल बुद्ध बोधिसत्त्वपिन्त वन्दना याये। अथे मांयात लुमंकाः, बाःयात लुमंकाः मांबाःयात वन्दना याये। झीत शिक्षा दीक्षा बियाबिज्याःपिं गुलि नं गुरुपिं दु, वसपोल गुरुपिं लुमंकाः वन्दना याना। थौं झीसं बुद्ध धर्मया विषयलय् छुं खँ कने। शाक्यमुनि भगवान बुद्ध थौं स्वयां 2569, उखुन्हु झीसं चाहिँ महापरिनिर्वाण दिवस हना। अथे धयागु छु धकाः धायेबलय् शाक्यमुनि भगवान बुद्ध मरु 7569 दँ दत। अले शाक्यमुनि भगवान बुद्ध गुलि वर्ष म्वाना बिज्यात धायेबलय् 80 वर्ष म्वाना बिज्यात। व हिसाबं चाहिँ बुद्ध जयन्ती धाःगु 2649 दँ दत। शाक्यमुनि भगवान बुद्ध जन्म जुया बिज्याःगु 2649 दँ दत। अले बुद्ध जुया बिज्याःगु गुलि ले धकाः धायेबलय् जन्म जुया 35 वर्षया उमेरय् बुद्ध जुया बिज्याःगु। अय्‌जूगुलिं बुद्ध जयन्ती धकाः धायेगु ला कि सिद्धार्थ जयन्ती धायेगु ला कि परिनिर्वाण जयन्ती धायेगु, उकी चाहिँ नं छगू विवाद दु। झीसं जन्म जयन्ती न्यायेकीबलय् चाहिँ जन्म जू दिनंनिसें न्यायेकी। तर आः झीसं गु न्यायेकाच्वंगु धयाच्वंगु छु धकाः धायेबलय् शाक्यमुनि भगवान बुद्ध मरे धुंकाः वया लिपाया झीसं चाहिँ ल्याः तयाः न्यायेकाच्वनागु। अय्‌जूगुलिं जक 2569 बुद्ध जयन्ती धकाः चाहिँ झीसं न्यायेकाच्वनागु जुल। आः थ्व शाक्यमुनि भगवान बुद्धया गु जन्म जयन्ती झीसं छाय् न्यायेकाच्वनागु? दकलय् स्वयां न्हापां छाय् न्यायेके माः? झी बाज्या बराजुपिनिगु जन्म जयन्ती न्यायेके म्वाः ला? सिद्धार्थ गौतम बुद्धया जन्म जयन्ती छाय् न्यायेके माः? न्यायेकूसा दक्वसिगु नं न्यायेके माःगु खः ला? आः थुके छु सी दु धकाः धायेबलय् शाक्यमुनि भगवान बुद्धं थःगु लागि मखु, मेपिनिगु लागि जीवन हन। थ्व संसारय् सु मनुखं मेपिं प्राणीपिनिगु लागि थःगु जीवन समर्पण याइ, जीवन चाहिँ व्यतीत याइ, अज्वःपिं मनूतय्‌त जक समाजं लुमंका तयागु जुयाच्वन। सु मनुखं चाहिँ जीवनय् छुं नं चाहिँ योगदान याइ मखु, अज्वःपिं मनूतय्‌त चाहिँ तुरुन्त हे ल्वःमंका नं छ्वइगु जुयाच्वन। अय्‌जूगुलिं शाक्यमुनि भगवान बुद्धं दकलय् न्हापां झीत छु शिक्षा बियादिल धायेबलय् समाजया लागि ज्या यायेमाःगु जुयाच्वन। थःगु लागि मखु जुयाच्वन, झीगु जीवन धयागु मेपिनिगु लागि खः। अय्‌जूगु कारणं मेपिनिगु लागि झीपिं म्वायेमाः धयागु दकलय् न्हापां चाहिँ थ्व हे शिक्षा भगवान बुद्धया जीवनपाखें झीसं कायेमाःगु। गुम्ह सिद्धार्थ गौतम बुद्ध वसपोलयात मरुपति अभाव जूपति छु दु? दरबारय् जन्म जू जुल। मां दु, अबु दु, दरबार दु, ऐश आराम दु, धन सम्पत्ति दु, कलाः दु, मचा दु। अथे खःसां नं चाहिँ 29 वर्षया उमेरय् चाहिँ छेँ त्वःताः, दक्व त्वःताः चाहिँ पिहां बिज्यात ला। आः थथे चाहिँ 29 वर्षया उमेरय् चाहिँ त्वःते माःगु कारण छु? छुकिया लागि त्वःतू? धनया लागि खः ला? मखु ला। मान सम्मानया लागि खः ला? व नं मखु। वसपोलं छु खंका बिज्यात धकाः धायेबलय् पिने पिहां वंगु इलय् सिधं हयाच्वंगु नं खन, बिरामी जुयाच्वंपिं नं खन, रोगी जुयाच्वंपिं नं खन। व खंगु अवस्थाय् चाहिँ थःगु हे मनय् चाहिँ थःम्हं न्ह्यसः थन। ए, मनूत जन्म जुइ धुंकाः सी माःगु जुयाच्वन। जन्म जुइबलय् चाहिँ जब वर्ष दया वइ, उगु इलय् चाहिँ मनूत बिरामी जुइ जुयाच्वन। अले अन्तिम अवस्थाय् ला मनूत हरेक मरया हे वनीगु जुयाच्वन। जूसा थ्व जीवन गु म्वानाच्वंतले झीसं नयेगु, त्वनेगु, पुनेगु, च्वनेगु अझ आसक्ति चाहिँ झीपिं चाहिँ जीवन छ्वल धकाः धाःसा झीपिं नं मेपिं हे मनूत थें म्वायेगु बाहेक चाहिँ झीपिं सिनावनेगु बाहेक झीगु जीवनया नं छुं हे अस्तित्व दइ मखु। थ्व संसारय् प्राणीत अरबौं अरब मनूत जन्म जुयाच्वंगु दु। व अरबौं अरब मनूया दुने चाहिँ झीसं नां काये बहःपिं, नां कयाच्वनापिं चाहिँ ल्हातिइ ल्याः फयेफु। उकिया अर्थ छु धकाः धायेबलय् मेपिं मनूत नं सामान्य रूपं चाहिँ जन्म जुल, जन्म जुयाः चाहिँ जन्म जुइ धुंकाः तःधि जुल, तःधि धुंकाः बुरा जुल, बुरा जुइ धुंकाः सिनावन। व हे नयेगु लागि जक जन्म जुल मनूत। त्वनेगु लागि जक जन्म जुल, त्वनेगु लागि जक जन्म जुल, थःगु लागि जक जन्म जुल। अय्‌जूगु कारणं यानाः अज्याःपिं मनूत चाहिँ झीसं ल्हातिइ ल्याः खाये फय्‌क चाहिँ थौं लुमनाच्वन। मेपिन्त झीसं लुममंका। अले सिद्धार्थ गौतम बुद्धगु 29 वर्षया उमेरय् चाहिँ ज्ञान प्राप्त यायेगु क्रमय् नं 35 वर्षया उमेरय् जक ज्ञान प्राप्त याना बिज्यात। 6 वर्ष तक ला चाहिँ उखें थुखें, उखें थुखें माला बिज्यात। अले 35 वर्षया उमेरय् बोधि वृक्षया सिमा क्वय् च्वनाः चाहिँ ध्यान यानाः ज्ञान प्राप्त याये धुंकाः तिनि वसपोल बुद्ध जुया बिज्यात। मखु ला धयागु खःसा वसुयां न्ह्यः ला शाक्यमुनि भगवान बुद्ध नं झी थें जाःपिं मनू हे खः। मनू महामानव गुबलय् जुइ जुयाच्वन धकाः धायेबलय् मनू महामानव जुइगु लागि ज्ञान माःगु जुयाच्वन। अर्जुनया दकलय् सुयां तःधंगु ला ज्ञान हे जुयाच्वन। हरेक मनूतय् फरक फरक ज्ञान दु। हरेक मनूतय्‌सं थःथःगु तरिकां म्वानाच्वंगु दु, थःथःगु तरिकां हे चाहिँ नयाच्वंगु दु। हरेक मनूतय्‌त न्ह्यसः तये, झीसं न्ह्यसः तयेबलय् इमिसं धाइ, जीवन छु खः धकाः धाःसा, गुलिसिनं धाइ जुइ, जीवन नयेगु, त्वनेगु, पुनेगु, च्वनेगु, सिनावनेगु, उलि हे खः जीवन। गुलि मनूतय्‌सं धाइ जुइ, जीवन धयागु मेपिनिगु लागि कल्याण यानाः चाहिँ म्वानावनेगु, व हे खः जीवन। अर्जुनले जीवन गज्याःगु कथंया ज्ञान काल, व हे कथं मनूत म्वानाच्वंगु दु। अर्जुनले सिद्धार्थ गौतम बुद्ध गुम्हेसिनं चाहिँ थःगु जीवन दर्शनयात, जीवनयात छु खंकल धकाः धायेबलय् जीवन नयेगु, त्वनेगु, पुनेगु, च्वनेगु जक मखु जुयाच्वन। जीवन धयागु पति चाहिँ मेपिनिगु लागि जुयाच्वन। जीवनय् ज्ञान प्राप्त यायेमाःगु जुयाच्वन। ज्ञान ला प्राप्त, झीके नं ज्ञान दु नि। झीपिं बुद्ध मजू। होला। आः ज्ञान धयागु छु ले? ज्ञान धयागु छु धकाः धायेबलय्, आः झीसं नं ज्ञान कयाच्वनागु दु। आः गुलिस्यां दक्वसिनं नं स्यू, न्ह्याबलें यानाच्वंगु पति ज्ञान ला दक्वसिके नं दु। जाथुइ सः, केथुइ सः, व नं ज्ञान हे खः। होला। तर शाक्यमुनि भगवान बुद्धं चाहिँ प्राप्त याना बिज्याःगु पति ज्ञान अज्याःगु पति ज्ञान मखु। पृथक रूपं, फरक रूपं चाहिँ वसपोलं ग्रहण याना बिज्याःगु पति ज्ञान धयागु छु धकाः धायेबलय् थ्व संसारय् चाहिँ उलिमछि प्राणीत दु। व प्राणीपिं फुक्क जन्म जुइ धुंकाः चाहिँ इपिं हुर्के जुजुं जुजुं छुं क्षण तक जक च्वनाः चाहिँ सिना वनाच्वंगु दु। हरेक जीवनय् चाहिँ मनूत जन्म जुइ धुंसां मसीगु पति छुं हे मरु धायेबलय् थुके छु जुयाच्वन धायेबलय् अनित्य जुयाच्वन। थ्व संसार अनित्य जुयाच्वन। दक्व चिज अनित्य जुयाच्वन, थ्व वस्तु अनित्य जुयाच्वन, जीवन अनित्य जुयाच्वन। अले व अनित्यतायात चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ बोध जूसां नं थ्व अनित्य खः धकाः मनूतय्‌सं त्याग याये मफु। अय्‌जूगु कारणं यानाः मनूतय्‌के दुःख जुयाच्वंगु खः धकाः वसपोलं थुलि धायेत चाहिँ 6 वर्ष थःगु जीवन चाहिँ 6 वर्ष चाहिँ छ्वया बिज्यात। थःगु ज्ञान मालेगु लागि चाहिँ 6 वर्ष बिते याना बिज्यात। वसपोलं सिमा क्वय् च्वनाः चाहिँ लुइका बिज्याःगु धयागु ला चतुरार्य सत्यया ज्ञान जक खः। चतुरार्य सत्य धयागु प्यंगू चाहिँ गु ज्ञान खः, वसपोलं व प्यंगू ज्ञान लुइका बिज्यात। व छु धकाः धायेबलय् थ्व संसारय् मनूतय् जब जन्म जुइ, जन्म जुइ धुंसाथं दुःख दइ। दुःख दइ। अले व दुःख दये धुंसां ला दुःख छु जुयाः जुइ ले? अले दुःख व मदय्‌के ज्यू ले कि मज्यू ले? दुःख मदय्‌केगु कारण दु ले कि मदु ले धकाः वसपोलं थ्व जक चाहिँ माला बिज्याःगु खः। दुःख दु, दुःखया कारण दु, दुःख मदय्‌के ज्यू, दुःख मदय्‌केगु उपायत नं दु। थ्व दुःख मदय्‌केगु उपायत खः झीसं जीवनय् अनुसरण यात धकाः धाःसा झी मनूतय्‌सं नं दुःख मुक्त जुयाः चाहिँ आनन्द सुख प्राप्त यानाः म्वाये फइ। थ्व हे शिक्षा सिद्धार्थ गौतम बुद्धं चाहिँ झीत कना बिज्याःगु खः। अले दुःखया मूल कारण छु खः ले? दुःख छु जुयाः जुइ ले धायेबलय् दुःखया मूल कारण धयागु ला तृष्णा। तृष्णा धयागु छु ले? तृष्णा धयागु राग, द्वेष, मोह। झीके राग दु, द्वेष दु, मोह दु, व हे कारणं यानाः झीके दुःख दु। झी न्ह्याक्व हे दःसां नं हाकनं हाकनं दय्‌के मास्ति वः। झी थौं नःसां नं साःगु जूसा कन्हय् नं नये मास्ति वः। थःत न्ह्याइपुगु जूसा कन्हय् नं झीसं याये मास्ति वः। ला मोह, राग, द्वेष, थ्व कारणं यानाः हे झीके चाहिँ दुःख जुयाच्वंगु खः। अले थ्व दुःख जुइपति चाहिँ गु कारण तृष्णा खः धकाः सीक सीकं झीपिं तृष्णाया भेलय् वयाच्वन, तृष्णाया तःक्यनाच्वन, अय्‌सां झीसं चाहिँ त्वःता छ्वये मफु। हला, झीसं बारम्बार धाये याना वयाच्वन नि, साइकल गय्‌म्हेसिं मोटरसाइकल गये मास्ति वः, मोटरसाइकल गय्‌म्हेसिं गाडी गये मास्ति वः। हला, आः थ्व धयागु छु, झीके चाहिँ तृष्णा बढे जू। नःलिसे साःगु साःगु नःगुपति चिज नं चाहिँ कन्हय् नं नये मास्ति वः, घौंसं नं नये मास्ति वः। मसाःगु जूसा नये नं मास्ति मवः, न्ह्यःने तये मास्ति मवः। वा, आः थ्व धयागु दक्व हे चिज तृष्णा खः। आः थ्व तृष्णा मदय्का छ्वयेगु लागि छु यायेगु? उपाय त दु जुइ नि। नये यायेज्वःगु चिज खः, मय्का छ्वयेगु लागि छु यायेगु? बांलाः चिज स्वयाच्वनागु चिज बांमलाका छ्वयेत छु यायेगु? गु झीसं धन कमाय् यानाच्वनागु खः, कन्हय् नं अप्वः कमाय् याये धकाः धाःगु, अप्वः कमाय् मयायेत छु यायेगु? अथवा गात धाय्केगु लागि छु यायेगु? सन्तुष्ट ला जुइ मफु झीपिं। झीपिं ला असन्तुष्ट प्राणी। झीसं चाहिँ आः गुलि दयाच्वंगु खः, थ्व हे ठीक धकाः धाये मफु। थुसियां नं प्रगति यायेमानि धकाः झी ला बिचाः दु। अथे जूगु कारणं यानाः झीसं चाहिँ न्ह्याक्व दःसां नं मगानाः चाहिँ मेपिनिगु चाहिँ लोभय् च्वनाच्वनी। मेपिनिगु काये दःसा ज्यू, मेपिनिगु चाहिँ लुटे याये दःसा ज्यू, मेपिनिके मखुगु काये ज्यू, व चाहिँ हरेक मनूतय् दय्केगु लागि विभिन्न मनूतय्सं विभिन्न कथं चाहिँ ज्या यानाच्वंगु दु। अथे जूगु कारणं यानाः हे दुःख जुयाच्वंगु दु। झीके दुःख ला अथे जुयाच्वनी नि। जस्तै आः थौंकन्हय् छगू माध्यमय् चाहिँ वयाच्वंगु छु धकाः धायेबलय् थ्व संसारय् चाहिँ दकलय् स्वयां थिकेम्ह, छलपोलपिन्सं नं स्वया बिज्याःगु जुइ। थिकेम्ह चाहिँ वसः डिजाइनर छम्ह दु जुयाच्वन नि। वसः डिजाइनर, थ्व वसः दय्कीम्ह छु, मनूतय्त गज्याः गज्याः वसः माःगु खः, व मनूयात गज्याःगु वसः पुंकल धकाः धाःसा, हला, बांलाइ धकाः चाहिँ डिजाइन याइम्ह। अले व डिजाइन याइम्हय्सिनं छु याइ धकाः धायेबलय् गुलि मेपिन्सं काइगु खः, सूचीकारतय्सं काइगु खः, व स्वयां नं यक्व हे ध्यबा काइम्ह। संसारय् चाहिँ तःमि तःमिपिन्त चाहिँ वसः डिजाइन यानाबीम्ह डिजाइनर छम्ह दु जुयाच्वन। आः थौंकन्हय् चाहिँ व डिजाइनर गथे जुल धकाः धायेबलय् वया क्यान्सर थ्वल। क्यान्सर जुल। व क्यान्सर जुयाः बिरामी जुयाच्वंबलय् हस्पिटल यंकल। व हस्पिटल यंकूबलय् वय्कलं चाहिँ छगू चाहिँ चिठी, कविता छगू च्वःगु दु। तसकं हे मार्मिक, तसकं हे बांलाः। व छु धकाः च्वयातल? उयागु चाहिँ ध्यबा खः ला, व ध्यबा चाहिँ, व चाहिँ ध्यबा दुगुपतिगु ब्याङ्क ब्यालेन्स खः। व ब्याङ्कय् तयातःगु ब्यालेन्स ध्यबा चाहिँ खर्च यात धकाः धाःसा वं चाहिँ न्याये मफु छुं हे मदु। हला, तर अझपतिगु ध्यबा खः, व ध्यबा नं चाहिँ ब्याङ्कय् ब्यालेन्स तयाः चाहिँ थः चाहिँ हस्पिटलया छगू चाहिँ बेडय् चाहिँ च्वनाच्वंगु दु। हला, छगू हस्पिटलय् आः न्हय्गू च्यागू तल्लागुपतिगु चाहिँ छेँ दु। व छेँ अथे अथे खालि यानाः चाहिँ छक्वःचा चाहिँ अन अस्पतालया क्वथाय् खाताय् द्यनाच्वंगु दु। नःसा चाहिँ व मनू अयो ततःधंगु होटलय् वनाः चाहिँ नये फुम्हपति, न्हि चाहिँ फेरे फेरे यानाः नये फुम्हपति मनू सुथय् व बहनी चाहिँ लः जक त्वनाः म्वानाच्वंगु। अझपति प्लेन गयाः जुइ फुम्हपति मनू व्हीलचेयरय् च्वनाः चाहिँ छगू क्वथां मेगु थासय् वनाच्वंगु धायेबलय् उइके दुगुपति ध्यबा छु यात? वा, ध्यबा ला चाहिँ म्वातले अथवा जितले जक झीत मनूतय्त ज्यालय् जू जुयाच्वन। धन सम्पत्ति धाःगुपति दक्व चिज ला चाहिँ त्वःताः वनेमाःगु जुयाच्वन। सी धुंकाः ला अझपति चिज छुं हे चाहिँ ज्या मवः जुयाच्वन। तर अथे खःसां नं मनूत सी न्ह्यः तक नं चाहिँ व ध्यबा, ध्यबा, ध्यबा धकाः व हे ध्यबाय् चाहिँ तःक्यनाच्वनाच्वनी। व कारणं यानाः हे मनूतय् चाहिँ दुःख जुयाच्वनी। गात धकाः ला धाये फु हे मखु। तर अन्तिम अवस्थाय् वयाः चाहिँ अझपति चिज ज्यालय् जू नं मदु। शाक्यमुनि भगवान बुद्धया इलय् नं थज्याःगु हे चाहिँ यक्व घटनात दुगु दु। उकी मध्ये चाहिँ छम्ह व्यापारी समुद्र पारी व्यापार यायेगु लागि चाहिँ उ इलय् चाहिँ सलय् चाहिँ गइगु कार्ट धकाः धाइगु झीसं चाहिँ बगी, बगीलय् चाहिँ तनातन चाहिँ सामान तयाः मीत समुद्र पारी चाहिँ वनेत चाहिँ हयाच्वंगु जुयाच्वन। उ हे इलय् चाहिँ गुम्ह मनू व्यापार यायेत वःम्ह खः, व व्यापार यायेत वःम्हपति मनू चाहिँ खुसि वा चाहिँ वःगु समुद्र खः। व समुद्र छीत सं इलय्, खुसि छीत सं इलय् अन तःधंगु चाहिँ आँधीबेरी वल। व आँधीबेरी वःगु कारणं यानाः दुंगय् फारपी थें च्वंक वःगु कारणं यानाः दुंगय् मन्यात, मन्याःबलय् चाहिँ व छन्हु व बुद्धयागुपति गु विहार खः, व विहार दुथाय् च्वनेमाल। च्वनेमाल, च्वनेमाःबलय् चाहिँ सिद्धार्थ गौतम बुद्धं उम्ह आनन्द भिक्षुयात सःताः धाल, हुँ, व मनू वयाच्वंम्हपति मनू गन वनेत वःम्ह, छु यायेत वःम्ह, व छकः न्यना व हुँ धकाः न्यंके छ्वल। न्यंके छ्वःगु अवस्थाय् चाहिँ वं न्यं वन। न्यं वंबलय् चाहिँ वं धाल, जि चाहिँ थ्व समग्र पार यानाः चाहिँ व्यापार यायेत वयागु, थ्व व्यापार यायेत वयागु ध्यबा चाहिँ थौंकन्हय् हिसाब यात धाःसा करोडौं करोड दु थ्व। तर थन चाहिँ आँधीबेहरा वःगु कारणं यानाः, खुसिबाः वःगु कारणं यानाः, वाफय् वःगु कारणं यानाः जि वने मखन, जिगु थुलि चाहिँ नोक्सान जुल कि अथे जूगुलिं छन्हु जि थन च्वनेमाःबलय् जितः थुलि नोक्सान जुल धकाः कना हल। कंगु अवस्थाय् चाहिँ व हे खँ ज्वनाः शाक्यमुनि भगवान बुद्धयाथाय् बिज्यात आनन्द। अले थ्व हे खँ कंबलय् चाहिँ शाक्यमुनि भगवान बुद्धं चाहिँ आनन्द भिक्षुयात धाल, व मनुखं छु मस्यू धकाः धायेबलय् वया आयु चाहिँ 7 न्हु जक दनि। व मस्यू, वयात वसः जक कना हः धकाः शाक्यमुनि भगवान बुद्धं चाहिँ हाकनं चाहिँ व मनूयात, व्यापारीयात चाहिँ धाः वन। छ उलिमछि व्यापार यात वल, करोडौं करोड ला सम्पत्ति दत, तर आयु ला छंगु 7 न्हु मरु धाल नि धकाः धाःगु अवस्थाय् चाहिँ थःगु चाहिँ वं चाहिँ भावना तयाः वःगु खः, करोडौं करोड नाफा काये धकाः चाहिँ वःगु खः, व ला 7 न्हु जक माःगु खःसा छुं हे ज्या हे मजू। अथे जूगु कारणं यानाः व सम्पत्ति दक्व चाहिँ विहारयात दान बियाः 7 न्हु जकसां नं जि चाहिँ बुद्धया शरणय् वने धकाः व दक्व चाहिँ व्यापार मयासें चाहिँ बुद्धया शरणय् वनाः व दक्व हे चाहिँ गु सामान हःगु खः, विहारयात दान बिल। वयां लिपा 7 न्हु तक, 7 न्हु दुखुन्हु मदयावन। अथे जूगुलिं मनूतय् आयु ला झीसं धाये मफु नि। कन्हय् छु जुइ, कंस छु जुइ, पिन्हु छु जुइ, तर अथे खःसां नं मसीतले हरेक मनूतय् चाहिँ व यायेमाः, थ्व यायेमाः, विभिन्न कथंया पति झीसं चाहिँ याना वयाच्वंगु। थ्व हे लोभया कारणं यानाः, थ्व हे रागया कारणं यानाः, थ्व मोहया कारणं यानाः हे झीके दुःख जुयाच्वंगु खः। थः यःगुपति वस्तु न्याये मखंकि दुःख, यःगुपति वस्तु तंकि दुःख। होला? मयःसा चाहिँ छु याइ? मयःसा तापाक्क तइका, न्ह्यःने तये मते, न्ह्यःने तये मते धकाः। न्ह्यःने तयाच्वंकि नं दुःख हानं। यःगुपति चिज चाहिँ न्याये मखंकि दुःख। मेपिं न्यानावल, थः न्याये मखं। मेपिं तियावल, थः ती मखं। मेपिं पुनावल, थः पुने मखं। मेपिं उखें थुखें वन, थः वने मखं। व नं दुःख। व दुःख मेगु कारणं यानाः दुःख मखु, ईर्ष्याया दुःख। मेपिन्सं याःगु थः याये मखंगु कारणं यानाः थः सन्तुष्ट जुइ मखन, अथे जूगु कारणं यानाः दुःख। थज्याःगुपति कारण थ्व माला बिज्यात भगवान बुद्धं। भगवान बुद्धया हे इलय् भगवान बुद्ध जब अन्तिम अवस्थाय् 80 वर्षया उमेरय् थ्यंगु अवस्थाय् आनन्द धइम्ह वया चाहिँ दकलय् लिक्क लाःम्ह भन्ते भिक्षु वसपोल न्ह्याबलें न्ह्याबलें व चाहिँ विहारय्, जेतवन महाविहारय् भगवान बुद्ध दकलय् अप्वः चाहिँ च्वंगुपति विहार धयागु जेतवन महाविहार। व जेतवन महाविहार धाःगु थज्याःगुपति न्ह्याइपुगुपति थाय् दुगुपति विहार कि गुगु विहारय् विहार थाय् मालाःगु कारणं यानाः अनाथपिण्डक धइम्हपति भिक्षुं व जेत राजकुमारीके जग्गा न्यानाः चाहिँ दान ब्यूगुपति विहार। व विहार चाहिँ सिद्धार्थ गौतम बुद्धयात तसकं यःगुपति अन्तिम अवस्थाय् चाहिँ बिते याःगु विहार खः। व विहारय् चाहिँ न्ह्याबलें न्ह्याबलें मनूत चाहिँ सुथंनिसें म्वः म्वः मनूत चाहिँ वनेगु जुयाच्वन। अले ला चाहिँ वने धुंकाः दक्वसिनं नं धुँ न्यायेगु, होला, च्याकेगु लागि, अन छु छु खः, स्वां न्यायेगु, चरे यायेगु लागि। अले व हे विहारया चाहिँ न्ह्यःने छम्ह चाहिँ व्यापारीयागुपति अय् हे स्वांयागुपति व्यापार याइगु, धुँयागु व्यापार याइगु, अय् छगू थाय् दुगु जुयाच्वन। थाय् दुगु जुयाच्वन। अले न्ह्याबलें चाहिँ मनूत वइगु, भगवान बुद्धयात बीमाःगुपति गु चिज खः, छायेमाःगुपति चिज खः, व दक्व न्याना यंकेगु, वइ ला व व्यापारी ला थुलि व्यापार जुइ कि न्हि न्हि चाहिँ व्यापार याइ, बहनी चाहिँ ध्यबा ल्याः खाइपति। वा, ल्याः खाना लिहे। छन्हु चाहिँ 80 वर्षयापतिगु शाक्यमुनि भगवान बुद्धं आनन्द भिक्षुयात सःताः धाल, आनन्द, आः जि 3 महिना जक म्वाइ तिनि। अथे जूगुलिं आः जि चाहिँ म्वायेगु इलय् चाहिँ मेपिन्त आः जिं गुलि नं चाहिँ ज्ञान इनाबी धुन। 35 वर्षया उमेरंनिसें 80 वर्ष धायेबलय् 45 दँ तक जिं ज्ञान दक्वसित नं बी धुन। आः जि 3 महिना चाहिँ आराम कयाः ध्यान च्वनाः जि सिनावनेगु बिचाः दु। आनन्द, अथे जूगु कारणं भक्तपिन्त, गु उपासक उपासिकापिं खः, इमित चाहिँ आः चाहिँ नापलायेगु कन्हय्निसें बन्द याकि नि धकाः आदेश बिल। आनन्द भिक्षुयात व धाये धुंकाः आनन्द भिक्षुं चाहिँ उपासक उपासिकापिं फुक्क वइपिन्त चाहिँ, आः भगवान बुद्धं चाहिँ सुइत नं उपासक उपासिकापिन्त नापलाइ मखुत, ध्यान च्वना बिज्याःगु दु, तपस्या च्वना बिज्याःगु दु। आः 3 महिना लिपा चाहिँ भगवान बुद्ध मदइ जुल, अय्जूगु कारणं यानाः चाहिँ आः सुइत नं नापलाइ मखुत धकाः घोषणा याना बिज्यात। कन्हय् खुन्हुनिसें अन मनूत वःपिं चाहिँ मदयावन। बन्द हे जुसेंलि वःपिं मदयावन। वःपिं मदयावंलिसे चाहिँ न्ह्यःने च्वंम्ह व्यापार यानाच्वंम्हय्सित व्यापार धाःगु हे मन्त। अले तिनि बिचाः वल। म्हिगः म्हिगः चाहिँ म्वः म्वः वइगु विहार खः, स्वां न्याइगु खः, धुं न्याइगु थाय् खः, आः ला न्याः वःगु चाहिँ व्यापार मन्त। आः ला भुजिं खाये माःगु अवस्था वल। आः चाहिँ वइ ध्यबा ल्याः खाये मखु, आः चिन्तन यायेगु बिचाः वल। वं चाहिँ बिचाः यात, छु जुल जुइ धकाः आनन्द भिक्षुयात न्यन। छाय् म्हिगः म्हिगः चाहिँ उलिमछि मनू वयाच्वंगु थासय् विहारय्, थौं छकलं हे चाहिँ उपासक उपासिकापिं सुं हे मवल, जिगु व्यापार नं ठप्प हे मजुल, छु जू थ्व धकाः धाःबलय् आनन्द भिक्षुं कन। शाक्यमुनि भगवान बुद्ध आः 3 महिना जक चाहिँ म्वाइतिनि, अय्जूगु कारणं शाक्यमुनि भगवान बुद्धं चाहिँ उपासक उपासिकापिन्त चाहिँ वये म्वाःल धकाः चाहिँ धाःगु दु, अय्जूगु कारणं यानाः मवःगु खः धकाः धाःबलय् वइ व्यापार यानाच्वंगुलिं व्यापार ला चाहिँ ज्याला मजुल नि। अले वं बिचाः यात, थ्व भगवान बुद्ध गुम्ह चाहिँ च्वनाच्वंगु इलय् तक, नापलाः वये मते धाःगु इलय् तक नं हला मनूत वःवं वःवं, जब बन्द मयातले उबलय् तक हे मनूत उलि नकसां वःम्ह अज्याःम्ह पति मनू चाहिँ गज्याःम्ह जुइ धकाः आः चाहिँ बिचाः वन। नत्र ला लिक्क च्वंम्ह पति मनू नं चाहिँ व बुद्धयात गुबलें नापलाः मवं। अले व नां खः, वया नां सुभद्र। व सुभद्र धइम्ह चाहिँ व व्यापारी खः, व व्यापारी आः जि नं छकः चाहिँ भगवान बुद्ध नापं हे लाये धकाः चाहिँ बिचाः यानाः पसः पिसः तिनि तनाः नापलाः वन। नापलाः वंगु इलय् वइत नं चाहिँ आनन्द भिक्षुं छु, आः भगवान बुद्धं सुइत नं नापलाइ मखुत। अय्जूगु कारणं यानाः छन्त नं नापलाइ मखुत धकाः चाहिँ अन चाहिँ मछ्वः। अले व छु जुल? आः अपाय्‌चा चाहिँ तःधंम्ह उखें थुखें वयाः चाहिँ उपासक उपासिकापिं वयाः नापलाः वयाच्वं। छकलं हे बन्द याःम्ह गज्याःम्ह जुइ व, थःम्हं चाहिँ गुबलें खंगु नं मखुनि, नापलाये खंगु नं मखुनि, पिहां पिहां जुइ जक खं, वया गु प्रवचन खः, व न्यने नं खंगु मखुनि। अय्जूगुलिं झन हे चाहिँ खापिना हःलि झन वने मास्ति वल। झीत नं जुइ वरे। मधाःगु चिज धाये मास्ति वइ, धाये मते धाःगु धाये मास्ति वइ, कने मते धाःगु कने मास्ति वइ, बिरामी जुइबलय् नये मते धाःगु नये मास्ति वइ। हँ? आः अन खापिना हःलिसे चाहिँ छु जुल? झन हे चाहिँ वया चाहिँ नापलाये मास्ति वल। अले अन वनेगु, सुथय् वनेगु, जितः चाहिँ शाक्यमुनि छकः नापलाये माल। भगवान छकः नापलाये माल धकाः धाइगु जुयाः धाधां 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 न्ह्याबलें बारम्बार धाःगु कारणं यानाः शाक्यमुनि भगवान बुद्धं चाहिँ आनन्दयात सःतल। व न्ह्याबलें न्ह्याबलें हाः वयाच्वनीम्ह पति सु व, उइत दुस्याः याये, छकः चाहिँ जिथाय् छ्वया धकाः भगवान बुद्धं अनुमति बिल। अनुमति बियाः सुभद्र दुहां वन। दुहां वनाः चाहिँ भगवान बुद्ध नाप चाहिँ संवाद यात। भगवान बुद्धयात न्यन, छपिनिगु पति मूल ज्ञान छु खः धकाः न्यन। थःगु ज्ञान कन, ज्ञान कंगु अवस्थाय् वया राग, द्वेष, मोह, मनूतय्गु दुःखया कारणत, मनूत जीवनय् म्वायेमाःगु पति उद्देश्यत, व फुक्क चिज चाहिँ सुभद्रयात कन। सुभद्रयात जब कन, कंगु अवस्थाय् चाहिँ मिखा चाःगु थें झसंक जुल। ओहो, जिं जीवन ला चाहिँ न्ह्याबलें वया चाहिँ धन सम्पत्ति जक चाहिँ जिगु व्यतीत यानाच्वनागु जुयाच्वन। धन सम्पत्तित हे जिं थःगु दक्व चिज ताय्काच्वनागु जुयाच्वन। जीवन धइगु हे चाहिँ धन सम्पत्ति धकाः ताय्काच्वनागु जुयाच्वन। मखु जुयाच्वन। मनूतय्त धन जक दयेवं धनं चाहिँ मनूतय्त सुख दइगु मखु जुयाच्वन। दकलय् स्वयां तःधंगु सुख दइगु पति चिज ला मन शुद्ध यायेमाःगु जुयाच्वन। मन च्वंगु चाहिँ दुने च्वंगु पतिगु मन खः, व मनय् चाहिँ रागयात मदय्का छ्वयेमाःगु जुयाच्वन, द्वेषयात मदय्का छ्वयेमाःगु जुयाच्वन, मोहयात मदय्का छ्वयेमाःगु जुयाच्वन। व स्वंगू चिजं चाहिँ दयाच्वंगु तृष्णा खः, व तृष्णायात मदय्केमाःगु जुयाच्वन। अले जक आनन्द वइगु जुयाच्वन, धनं आनन्द वइगु मखु जुयाच्वन धकाः जब थुल थुइ धुंकाः चाहिँ भगवान बुद्धयाथाय् वयाः सुभद्रं चाहिँ जिं कमाय् यानाच्वंगु दक्व चिज चाहिँ जिं छलपोलया विहारयात दान बी, जितः नं भिक्षु यानाबिज्याहुँ धकाः उ इलय् चाहिँ भिक्षु जुल। धायेबलय् आः भिक्षु जुइ धुंकाः छेँ नं म्वाल, पु नं म्वाल, धन नं म्वाल, सम्पत्ति नं म्वाल। ला, उकथं भगवान बुद्धया गज्याःगु ज्ञान जुइ व। गुगु ज्ञानं चाहिँ मनूतय्त चाहिँ छेँ, बुँ, गृहस्थी दक्व हे त्याग याकाः चाहिँ आनन्दं म्वायेगु लागि याकःचा च्वनाः ध्यान तपस्या यानाः अरहत्व प्राप्त यायेगु लागि ज्ञान बीगु पतिगु ज्ञान खः। वसपोलं अजूपति ज्ञान माला बियागु खः। अय्‌जूगुलिं शाक्यमुनि भगवान बुद्धयागुपतिगु ज्ञान खः, व ज्ञानयात चाहिँ झीसं कण्ठ यायेगु मखु। शाक्यमुनि भगवान बुद्धयाथाय् चाहिँ वनाः चाहिँ शाक्यमुनि भगवान बुद्धया मूर्ति जक भायेगु मखु। शाक्यमुनि भगवान बुद्धं कना बियागुपतिगु ज्ञान खः, व ज्ञानयात झीसं लुमंकाः जीवनय् अनुसरण यानाः मेपिनिगुपति जीवनय् नं झीसं व छ्यले फय्‌क झीसं अभ्यास याये फत धाःसा धात्थें शाक्यमुनि भगवान बुद्धयात चाहिँ श्रद्धा प्वंकूगु जुइ। मखु ला धयागु खःसा शाक्यमुनि भगवान बुद्ध धाल, द्यः पुयेत, भायेत, हला। अन चाहिँ छुं नं चाहिँ झीत छुं नं जुइ मखु। अन वंतले चाहिँ झीत चाहिँ सामान्य चाहिँ गुलि चाहिलो खः उलि जुइ, छेँय् वनेबलय् हानं वये ताः। हला, जुजुं जुजुं भतिचा धर्मय् जुइपिं, धर्मय् वने धकाः वनीपिं, अझ छेँय् चाहिँ मनूतपिन्त, हला, छेँय् च्वंपिन्त, जि अन ध्यान च्वना वनेमानि, छिमिसं जा पुयादी, जि वयेसां जा पुयादी धकाः आदेश बिया वइ। हला, जि चाहिँ अन देय् कुना वये, अय्‌जूगुलिं थथे यानादी, अथे यानादी धकाः आदेश बिया वइ। व मखु, दकलय् स्वयाः महत्त्वपूर्णपति चिज ला छु धकाः धाःसा समाजय् च्वनाः म्वायेगु। परिवारयात चाहिँ गय् यानाः चाहिँ आनन्दपूर्वक म्वायेगु। परिवारय् आनन्द दत कि चाहिँ बुद्धया ज्ञान चाहिँ प्राप्त याःगु जुइ। समाजय् आनन्द जुयाः दक्वसियां यय्‌काः चाहिँ म्वाये फत कि चाहिँ व हे दकलय् स्वयाः तःधंगुपति बुद्धया ज्ञान जुइ। अय्‌जूगुलिं बुद्ध भगवानया चाहिँ गु शालिक खः, मूर्ति खः, उकियात भा जक यानाः चाहिँ ज्ञान वइ मखु। शाक्यमुनि भगवान बुद्धं कना बियागुपति ज्ञान धयागुपति चिज व हे खः कि दक्वसित नं कल्याण यायेगु। थः नं कल्याण जुइगु, मेपिन्त नं माया यायेगु। थः नं चाहिँ माया याये सय्‌केगु। थःम्हं मेपिन्त माया यात कि अथें हे मेपिन्सं नं थःत माया याइ। सुं नं मनूत चाहिँ भ्यारक दइगु अवस्थाय् न्हिलाबिल धाःसा थः दइबलय् नं मेपिं न्हिलाबी। मेपिं मनूतय्‌त दुःख जुइबलय् चाहिँ आपतय् पुरे यानाबिल धकाः धाःसा थःगु आपतय् नं मेपिं मनूतय्‌सं ग्वाहालि यानाबी। थ्व धाःपति चिज ला सु मनुखं बी सः, व मनुखं काये नं सइ। सु मनुखं काये सइ, वं बी मसल कि वया दुःख जुइ। अय्‌जूगुलिं न्ह्याबलें जीवनय् चाहिँ छु धकाः धायेबलय् थःम्हं नं मेपिन्त ग्वाहालि याये सय्‌के माल, मेपिंपाखें नं थःत अथें आश मयाःसां ग्वाहालि अथें धयाच्वनी। भगवान बुद्धं थज्याःपति तःधंगु यक्व चाहिँ ज्ञानत प्राप्त याःगु दु। जस्तै जीवनय् चाहिँ झी हे दुने नं थज्याःपिं मनूत पात्रत दु। गुगु पात्र चाहिँ तसकं हे खँ ल्हाके तं पिकयापिं। ला, छगू अय् हे परिवार दुगु जुयाच्वन। न्ह्यागु जूसां हे तं पिकयापिं। झीसं धाइ नि, प्रेसर हाइ जूम्ह। ला, प्रेसर हाइ जूम्ह, न्ह्यागु खँ ल्हात, थःत भतिचा मिले मजू खँ ल्हात कि छकलं हे चाहिँ हालीम्ह। छगू परिवारय् अज्याःम्ह चाहिँ छम्ह दुगु जुयाच्वन। न्ह्यागु याःसां चिर्जय नं मजूम्ह। वनेसाथ चाहिँ छुं नं थःत थःम्हं धयागु मयात धाःसा ब्वः बीम्ह। छकः चाहिँ अज्याःम्ह थथे भिक्षुपिनिगु विहारय् वनाः जि यक्व हे चाहिँ छेँय् ल्वापु नं जुल। आः थःम्हं चाहिँ चिर्जय मजूपति चिज जुल कि धाये माःम्ह जुल कि ल्वापु नं जुइ। दक्वसिनं नं धाःगु कारणं यानाः वइत चाहिँ छु यात धकाः धाःसा, आः चाहिँ यक्व हे चाहिँ प्रेसर नं हाइ जुल, छ छेँय् यक्व हे ल्वापु जुल छ। न्ह्याम्हसिनं याःसां चिर्जय नं मजूम्ह, अय्‌जूगुलिं भन्तेपिन्थाय् विहारय् छकः हुँ धकाः वइत चाहिँ सुझाव बिल। सुझाव बिल। बिब्यु, बिब्यु, बिब्यु। अन चाहिँ भिक्षुपिन्थाय् ध्यान च्वंवनीगु, न्ह्याबलें थथे हे खँ कनीगु। थःम्हं मेपिन्त कल्याण यायेमाः, मेपिन्त चित्त दुखे जुइक धाये मज्यू। व चित्त दुखे जुइक धाःगुपति चिज चाहिँ यतले धायेगु सुयां नं तसकं चाहिँ लुमनाच्वनी धकाः अथे अथे बाखं बिखं कना हया। हला, महिनौ वने धुंकाः छेँय् चाहिँ भतिचा परिवर्तन वल। वल, इलय् ठ्याक्क ठ्याक्क चाहिँ अन मिजंपिन्त जा थुया नकेम्ह नं जुल। अफिसय् वनेत माःगुपति तयारी नं याइम्ह जुल। हला, दक्व दक्व चाहिँ मिलेमाले यानाः ठ्याक्क याइम्ह जुल। अले छकः चाहिँ सुंक च्वनाच्वंगु इलय् काय्‌म्ह स्कुलय् वनाः वल। स्कुलय् वनाः वये धुंकाः मांम्हेसित धाल, मां, जि ला चाहिँ स्कुलय् जाँचय् फेल जुल नि। ग्वाल्का बाबा। मेबलय् जूसा न्यतलय् दइ, उलिमछि आखः ब्वंका तया चाहिँ छं, ध्यबा फुका तया चाहिँ छं, उलि पास याना मवः धकाः ब्वः बियाः लचार पचार याइम्हेसिनं चाहिँ ग्वाल्का धाल। व परिवर्तन वल। म्ह्याय्‌म्ह वल। म्ह्याय्‌म्हेसिनं नं, मां, जि चाहिँ म्हिगः तिनि न्यानाब्यूगुलिं चाहिँ सिकः छपु तन न्या। म्वाःल का धाल। सिकः तन धाःसां म्वाःल धाल, जाँचय् फेल जुल धाःसां म्वाःल धाल। भाःतम्ह वल हं नि। भाःतम्हेसिनं, थौं जि पासापिन्थाय् चाहिँ पार्टी दु, जि अय्‌लाः पुलाः खः। ज्यू हो धाल। वा, का। छुं हे ल्वापु याइम्ह मनुखं चाहिँ, हला, अय्‌लाः मवये धाःसां ज्यू, फेल जू धाःसां ज्यू। हला, उलिमछि अमूल्य चाहिँ, उलि चाहिँ सिक्क तन धाःसां नं माल का रे। अले दक्व चाहिँ बहनी छकः दक्वं नापलात। नापलाःगु इलय् दक्वसियां नापं चाहिँ जा न्याच्वंगु इलय् चाहिँ परिवर्तन वःगु खनाः चाहिँ दक्व हे चाहिँ गजब जुल। अले वं वइत, वं वइत ख्वाः स्वस्वं स्वस्वं काय्‌म्हेसिनं धाल, थौं ला जि फेल जुल धाःसां मानं छुं हे मदु, माल का धाल। अले म्ह्याय्‌म्हेसिनं नं अले धाल, हला, जिगु सिक्क तन धकाः न्याये नं माल का धाल। अले अम्हेसिनं नं मस्तय्त धाल, जि अय्‌लाः मवये न्याये नं माल का, त्वनावल का धाल। छिमि मांयाके चाहिँ गजब परिवर्तन वः धकाः धाःबलय् मांम्हेसिनं चाहिँ आः धायेगु पाः वल, मांम्हेसिनं धाल ला, आः जिं थुलि थुल कि छं चाहिँ जाँचय् फेल जूसां चाहिँ तःधि जुइकाः भोग न्याइगु छं हे खः। छं अय्‌लाः त्वना वःसां स्वास्थ्य स्यंसां गनं कंस बिरामी जुयाः भोग याये मालीम्ह नं छ हे खः। गनं व तंगुपति गु चिज खः, व चिज चाहिँ कमाय् यानाः छं कमाय् यानाः व क्वखाये माःम्ह नं छ हे खः। छिमिसं याःगु कर्म खः, व कर्मया भोग छिमिसं हे भोग यायेगु खः। जिं भोग यायेगु मखु, अय्‌जूगु कारणं जिं छिमित चाहिँ पीर कयाच्वने मलाः। ला, जिं पीर कयाच्वने मलाः, छिमिसं भोग याःगुपति, छिमिसं याःगुपति गु चिज खः, उकिया भोग थःम्हं हे याःगु खः। ला, भगवान बुद्धं नं अथे धयाबिज्याःगु खः। गथे चाहिँ वापित वाया सइ, वा पिनाः मुसे सइ मखु, मुसे पिनाः कःमि सइ मखु। जीवन थ्व हे खः। झीसं गज्याःगुपति कर्म यानागु खः, अज्याःगु हे कर्म चाहिँ झीसं लिपा भोग यायेगु खः। अय्‌जूगु कारणं दकलय् तःधंगु धइम्ह थः हे खः, दकलय् तःधंगु तत्त्व धइगु शरीरय् दुने नं मन खः। अय्‌जूगुलिं मनयात शुद्ध यायेगुपति हे भगवान बुद्धया दकलय् स्वयां तःधंगुपति ज्ञान खः। अय्‌जूगुलिं आः मनयात गय् यानाः शुद्ध याये? म्हयात ला म्वःल्हुयाः शुद्ध यायेगु झीसं। वा, म्हय् च्वनाच्वंगुपति गु फोहोरगुपति चिज ला झीसं म्वःल्हुइ ज्यू का। न्हिं न्हिं कसकं नं म्वःल्हुइ ज्यू। अले व शरीरय् दुने च्वनाच्वंगुपति मनयात गय् यानाः म्वःल्हुइकेगु? व म्वःल्हुइकेगु ला मरु। अय्‌जूगुलिं धाइ, काय, वाक् व चित्त। काय धइगु थ्व शरीर का। वाक् धइगु झी न्ववानाच्वनागु। अले चित्त धइगु मन। थ्व स्वंगू चिज चाहिँ तःधंगु महत्त्वपूर्ण दु हरेक धर्मय् दुने। झी न्ववाःगुपति चिज नं चाहिँ उइत सम्यक वाचा धाइ नि, सम्यक वाचा। वाचा धइगु चाहिँ बोली। व सम्यक धाःगु, सम्यक धाःगु बांलाःगु, सत्य। जिं गथे न्ववाःगु खः, उकिया असर चाहिँ जितः हे लाइ। जिं बांलाःगु न्ववात, व न्ववाःगु कारणं यानाः चाहिँ मेपिं मनूतय्‌सं जितः व्यवहार याइ वय्‌कलं नं। जिं बांमलाक छ्वत्त जुयाः चाहिँ न्ववानागु, उकिया असर नं लाइ। जिं न्हाचः धया, सुं नं मनूतय्‌त चाहिँ न्यतले दइगु अवस्थाय् बरु स्याःगुपति लोभ यानाः कन्हय् खुन्हु चाहिँ मिलय् जुइ। गु नुगलय् स्याक धाःगुपति चाहिँ बोली खः, व बोली चाहिँ जितः वं नुगलय् स्याक धयातःगु खः नि बाकि धकाः व ला न्ह्याबलें न्ह्याबलें ताहानं चाहिँ व इख तयातये थें तयातइ। अय्‌जूगुलिं थ्व गु बोली खः, व बोलीयात शुद्ध यायेमाः। दकलय् स्वयां तःधंगु चाहिँ धइगु हे थ्व न्ववाये न्ह्यः हे झीसं कन्ट्रोल यायेमाः। गुलिं मनूतय्‌सं कन्ट्रोल हे याये मफय्‌क चाहिँ सुनानं धाये धुंसां त प्वाक्क मिंक धाये यंकी। बिचाः याये फइ मखु, धाये यंकी। अले लिपा चाहिँ छु जुइ, सितिं हे धयो। ल्याहां वइ मखुत नि। ला, ल्याहां वइ मखुपति चिजत चाहिँ झीसं प्वाक्क प्वाक्क चाहिँ धाये यंकी। अय्‌जूगुलिं थ्व बोलीयात नियन्त्रण याये फःसा जक थ्व मन जुइ। मन व बोलीयापति हानं यक्व हे सम्बन्ध दु। बोलीया कारणं यानाः मन निर्माण जुइ, मनया कारणं यानाः बोलीया निर्माण जुइ। थ्व मन धइम्ह गय्‌म्ह धकाः धायेबलय् मन धइम्हपति ला थ्व सलगय् वनीम्ह सारथी का नि। सारथी। व सारथी चाहिँ छु याइ धकाः धायेबलय् गथे गथे चाहिँ सलयात चाहिँ व लगाम साल अन अन वनी नि। जवय् साःसा जवय् वनी, खवय् साःसा खवय् वनी नि। ला। व थें चाहिँ थ्व मन धइम्हपति सारथी का नि। व सारथी सल धइपिं सु धायेबलय् सल धइपिं मिखा का, न्हाय्‌पं का, न्हाय् का, म्हुतु का, ल्हाः का। ला, थ्व मिखा, थ्व मन धाइगु छु, मन। थ्व बांलाः व स्व धकाः धाल कि व मिखां चाहिँ स्वया जुइ। ला, मनं धाय्‌कातःगु नि। अले दक्व चिज चाहिँ छु नं जुइ धकाः धायेबलय् दक्व चिज चाहिँ दक्वसित नं छगू हे बांलाइ मखु छु। दक्व चिज छगू हे बांलाइ मखु। संसारय् दक्व मनूतय् छम्ह जक हे बांलाः छु जुइ? दक्व मनूतय्‌त चाहिँ नयेगु चाहिँ स्वाद, दक्वसियां छगू हे स्वाद, दक्वसियां चाहिँ छगू हे चिज जक यःसा छु जुइ? न्हाय्‌पनं ताइगुपति गु साउन्ड खः, व दक्वसित नं छगू हे लाःसा छु जुइ? मला। व न्हासं चाहिँ नकायेगु, वासना कायेगु खः, व दक्वसित नं व हे वासना चाहिँ छगू जूसा चाहिँ छु जुइ? ला, व ला चाहिँ छु अभाव जुइ, अथे जुइ मखु। अथे जूगुलिं ला गुबलें गुबलें खं ला, गुलिं गुलिंसित चाहिँ चुरोसय् बास गय् यः, गुलिंसित चाहिँ न्ह्यःने वइ यः नव, गुलिं गुलिंसित चाहिँ मोटरया चाहिँ अन कुंबौ यः, गुलिंसित चाहिँ न्ह्यःने त्यंके बान्ता वइ। व दकसितं नं जूगु नि हो। ला, गुलिं गुलिंसित चाहिँ व बास व याये छु, गुलिंसित नव याये छु नि। नयेगु नं अले नि। गुलिंसित चाहिँ ला यः, गुलिंसित ला मयः स्वये मयः। गुलिंसित ककःचा यः, गुलिंसित ककःचा खाये स्वये मयः। तर थ्व म्हुतुं नं चाहिँ फरक फरक उलि चाहिँ स्वाद काइगु जुयाच्वन। अथे चाहिँ न्हासं नं स्वाद फरक फरक जुयाच्वन। थ्व न्हाय्पनं काइगुपट्टि चिज नं चाहिँ फरक फरक उपट्टि हे ध्वनि वइगु जुयाच्वन। गुलिंसित यइ, गुलिंसित यइ मखु जुयाच्वन। गुलिंसित यइ, गुलिंसित यइ मखु जुयाच्वन। जस्तै छगू झीथाय् जूगुपट्टि घटना नि। छगू तःधंगु चाहिँ व ल्याय्म्हतय् चाहिँ कन्सर्ट यानाच्वन का, व गिटार थानाः म्ये हालीगुपट्टि तःधंगु। अले छम्ह झी हे द्यःचाःम्ह नां कने मखु। व बुरा छम्हय्सित चाहिँ बहनी 10 बजे जुइ धुंकल। व फःचाय् फ्यतुनाः घुरे जुयाः न्हकु तियाच्वन नि। न्हकु तियाच्वन, तुतां छकू नं दु छु। अले जिं चाहिँ न्यना। आः थुइलय् तक चाहिँ थन च्वनाः 10 बजे जुइ धुंकल, सुंक द्यनाच्वंसा जि हे ज्यू। बुराम्हपट्टि मनू पिने च्वनाः चाहिँ घुरे जुयाः छाय् च्वनाच्वनेमाः, द्यं धकाः चाहिँ जिं धया। धइबलय् वं छु धाल? द्यने फुसा द्यं द्यने नि जि धकाः नं जवाफ बिल। जुयाच्वन छु जुयाच्वन धकाः धायेबलय् व कन्सर्ट जुयाच्वंगु थाय् चाहिँ व छेँ लिक्क जुयाच्वन। छेँय् व साउन्ड यानाः चाहिँ व न्ह्यः हे वये फु मखु। पिने वा, व चाहिँ म्ये हालाच्वंगु छुं थू हे मखु। आः वइत थुलि जुल कि ल्याय्म्हत धाःसा अन चाहिँ दथुइ च्वनाः तिं तिं न्ह्याः प्याखं वयाच्वन। धायेबलय् वयागु म्ये खः, व म्ये यानाः छम्ह बुरायात द्यने नं मफु, दने नं मफु जुयाच्वंगु दु। ल्याय्म्हतय्त वया चाहिँ म्ये हानं तिं तिं न्ह्याः प्याखं वयाच्वन। धायेबलय् व गु साउन्ड वःगु खः, व ध्वनि वःगु खः, दकसितं नं छगू हे जुइ मखु जुयाच्वन। गज्याः गज्याः संस्कार मनूतय्के दुगु खः, अज्याः अज्याः हे संस्कार चाहिँ मनूतय्त यइगु जुयाच्वन। ला, धाये, झीसं हिरा धाःगु अनुभव मरु। व हे हिरा धाःगुपट्टि चिज, व हे हिरा धाःगुपट्टि चिज लँय् चाहिँ झीसं वांछ्वयातःगु खंसां नं झीसं छु धाइ? खइ मखु, व हिरा खइ मखु, खा हे जुइक धकाः झीसं कया हइ मखु। ला, कया हइ मखु। छाय्धाःसा व हिराया संस्कार मरु झीके छु। हिराया ज्ञान मरु। लुकंमित जूसा व हिरा म्हिताच्वंपिं जूसा उमिसं स्वयेसाथ हे व चिज खनी, खनीसाथ हे हिरा खः कि खा धकाः छु धयाबी वया अनुसारं इमिसं चाहिँ कया हइ। ला, अय्जूगुलिं संस्कार धयागु चिजया कारणं यानाः चाहिँ यःगु मयःगु, बांलाः बांमलाः अज्याःगु भावना चाहिँ झीके चाहिँ व मनय् चाहिँ व संस्कारं यानाः थाय् जुयाच्वन। झीके गुलि नं तयाच्वंगु चिजत दु खः, व दक्व चिज धयागु झी मचांनिसें चाहिँ झीत याकातःगु कारणं यानाः व संस्कार बने जुल। व संस्कार बने जूगु कारणं यानाः झीसं चाहिँ थ्व मनं नं अज्याःगु चिज हे ग्रहण याना काइ। जस्तै छगू उदाहरणया लागि जि थथे दनाच्वना। व च्वय्दँनिसें चाहिँ धुं छगू कुतुं वंसा मिखा पतिकं यइ। ला, खया मखंसा पतिकं यइ। व छु, व मिखाया संस्कार। मिखां चाहिँ व दय्कातयेगु कि धुं वयेसा सुनानं जितः चाहिँ मिखाय् ठ्याक्क थीत सन धाःसा मिखा पतिकं यइ। ला, व मिखां याःगु, मिखां चाहिँ ग्रहण यानातःगु संस्कार। अथे हे चाहिँ झीगु हरेक चाहिँ शरीरं चाहिँ विभिन्न कथं व संस्कार निर्माण जुयाच्वनी। व संस्कार बने जुइ धुन कि चाहिँ झीत स्वाभाविक रूपमा व स्वाभाविक थें च्वनी। व संस्कार मरुतले चाहिँ झीत तसकं थाकुइ। जस्तै उदाहरणया लागि जिं धया नि, साइकल गयेगु। साइकल गये मसःपिन्त चाहिँ साइकल गयेगु छकः स्यंसा व साइकल चाहिँ निम्ह मनुखं चाहिँ जवंखवं ज्वनातःसां हे तारया बारय् न्याः वनी। हला, साइकल गये मसःपिं, उइत पहिले पहिले स्यन धाःसा व ज्वनातःगु ह्यान्डल चाहिँ ढेर जुइकाः ग्वः ग्वः जक जुइकाः स्वइ, तप्यंक वनी हे मखु। अले व निन्हु स्वन्हु प्र्याक्टिस याये धुंकाः छम्हय्सिनं जक ज्वंसा काइ, भचा जक ग्वः जुइ। जुजुं जुजुं चाहिँ लच्छि निला अभ्यास याये धुन कि आः सुनानं ज्वनेमाली मखु का। अले दच्छि तक गइबलय् ला ल्हाः त्वःताः गइ। व चाहिँ संस्कार हो। व गु शरीर खः, व शरीरया झीगु अंग प्रत्यंग चाहिँ झीत व विकास याये धुन कि। अय्जूगुलिं गज्याःगु पति संस्कार झीसं बियु खः, अज्याःगु पति संस्कार बियु मचांनिसें चाहिँ बिल धकाः धाःसा व तःधिबलय् नं अज्याःगु संस्कार विकास जुइ, व हे संस्कार अनुसार झीयु मन नं वया कथं विकास। अय् जूगुलिं भगवान बुद्धया ज्ञान थ्व हे खः कि सिद्धार्थ गौतम बुद्धं चाहिँ हरेक मनूतय्त अज्याःगु पति संस्कार स्यनीगु लागि झी थःपिं मनूतय्सं हे व चिज दय्का यंकेमाः। मेपिन्सं दय्की मखु त। व न्हाचः धइथें थःम्हं यानागु पति गु चाहिँ भोग खः, थःम्हं यानागु पति गु ज्या खः, व ज्याया गु रिजल्ट, ज्याया गु लिच्वः खः, व लिच्वः चाहिँ थःम्हं हे भोगे यायेगु खः। अय् जूगुलिं अज्याःगु पति चिज तृष्णा दःसां नं व तृष्णायात मदय्का यंके ज्यू। व तृष्णायात झीसं कम याना यंके ज्यू। व कम याना यंकेगु लागि छु याये धकाः शाक्यमुनि भगवानं आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः दय्का तल। आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धायेधुन कि च्यागू थज्याःगु अंग दु, गुगु च्यागू अंग जीवनय् चाहिँ पूरा यात धकाः धाःसा झीपिं मनूतय् चाहिँ दुःख दुगु जुइ मखु। अय् जूगुलिं जिं बारम्बार छु धाये याना च्वना धया धायेबलय् उखुन्हु अन्तर्वार्ता कालय् नं धया, बुद्ध धर्म मखु, बुद्ध विज्ञान खः। बुद्धं कंगु पति गु ज्ञान खः, व ज्ञान धयागु पति चिज हिन्दूतय्त, क्रिश्चियनतय्त नं ज्यालय् जूगु पति हे खः, इमित ज्यालय् मजू मखु। बुद्ध धर्म मानय् याइपिं मनूतय्त जक बुद्धं कंगु ज्ञान चाहिँ ज्यालय् जू मखु, मेपिन्त नं ज्यालय् जू हो। मखु खँ ल्हाये मते धाःगु पति, झीसं जक मखु खँ मल्हाये माः। मेपिन्सं मखु खँ ल्हाःसां ज्यू। मखु खँ ल्हाइबलय् चाहिँ उकिया असर ला झीत चाहिँ जिं मखु खँ ल्हात धाःसा उकिया फयेमाःगु पीडा ला जिं हे फइ नि। धायेबलय् झी मनूत जन्म जुइबलय् छुं नं चाहिँ धर्म ज्वनाः जन्म जुइ मखु नि झीपिं। हला, अय् जूगुलिं बांलाःगु पति गु चिजत खः, बांलाःगु शिक्षा खः, व शिक्षा बुद्ध धर्मय् दु। झीसं उइत आः धर्म कथं कयाच्वना, तर धर्म जक मखु, व धयागु पति विज्ञान नं खः छु। बुद्ध विज्ञान खः, बुद्ध धर्म मखु। आः थ्व विषयलय् चाहिँ धर्म व विज्ञानया खँ मल्हाये, छाय्धाःसा थुइ मखु। अय् जूगु कारणं यानाः चाहिँ मेपिन्त नं ज्यालय् जू। जस्तै उदाहरणया लागि मि च्यानाच्वंगु दु। व मि च्यानाच्वंगु पति चिजय् चाहिँ ल्हाः तयेबलय् चाहिँ जितः जक पुइ कि मेपिन्त नं पुइ? मेपिन्त नं पुइ नि, दक्वसित नं पुइ। धायेबलय् व गु मि धयागु पति छु धकाः धायेबलय् दक्व चिज समान छु इमित। मित दक्व चिज समान। अय् जूगुलिं ज्ञान धयागु पति चिज चाहिँ दक्वसिया लागि हे खः। झीसं धर्म धकाः चाहिँ छु थुइकाच्वना धकाः धायेबलय् धर्म धयागु मेपिं मनूतय्सं बुद्धं याःगु पति छु छु चिजयात झीसं नक्कल यानाः चाहिँ अनुसरण यात, व हे चाहिँ चिज धर्म धकाः थुइकाच्वना। धर्म धयागु व मखु। धर्म धयागु नकतिनि धइ नि, मि, मिया धर्म। मि चाहिँ व क्रिश्चियन नं धाइ मखु, बुद्धिस्ट नं धाइ मखु, हिन्दू नं धाइ मखु, मुस्लिम नं धाइ मखु, सिन्तो नं धाइ मखु, गोंड नं धाइ मखु। न्ह्याम्हसित नं, संसारय् च्वंपिं न्ह्याम्ह मनूतय्त नं व मत छ्वय्कातःगु पति ल्हातिइ तल धाःसा पुइ हे पुइ। व का धर्म। अय् जूगुलिं धर्म धयागु बुद्ध धर्म, हिन्दू धर्म, क्रिश्चियन धर्म, मुस्लिम धर्म धाःगु मखु। व ला सम्प्रदाय का। व सम्प्रदायलय् वंकि ल्वापु जुइ। अय् जूगु खः नि। व मुस्लिम, व पाकिस्तान, व चाहिँ भारत ल्वापु जुयाच्वन खः। मुस्लिमत व हिन्दू, हिन्दू धाःसा चाहिँ गोलिं कय्काः स्यात। व सम्प्रदाय व। व सम्प्रदाय नं ल्वापु जुइगु। बुद्धिस्टतय्त हिन्दूतय्सं चाहिँ राम नां कल कि यइ मखु। राम रावणत चाहिँ बुद्धिस्टतय्सं चाहिँ यय्की मखु। बुद्ध नां कल कि चाहिँ व अछितय्सं यय्की मखु। हिन्दूतय्सं यय्की मखु। हला, व चाहिँ धर्म हो। धर्म अय् जूगुलिं छु याइ धायेबलय् धर्म ल्वापु याइ। वा, धर्म ल्वापु याइ धयागु झीसं झीपिं हे का। दकलय् महत्त्वपूर्ण, दकलय् बांलाःगु धर्म धयागु झीगु धर्म। झीपिं पशुपति नं वनीपिं, स्वयम्भू नं वनीपिं, मखु ला? ससुमादेव नं पुयाइपिं, मञ्जुश्री नं पुयाइपिं, वसुन्धरा धलं नं दनीपिं, लक्ष्मी नं धलं दनीपिं धायेबलय् झीके छुं विवाद दु ला? गणेश द्यः झी दक्वसिनं नं पुइना, हिन्दूतय्सं नं पुइना, बुद्धिस्टतय्सं नं पुइना। लुकुमाद्यः चाहिँ झीसं दक्वसिनं नं पुइना। पिखलखु झीसं दक्वसिनं नं पुइना। नेवाःत दक्वसिनं पुइनाच्वं नि। इपिं न हिन्दू खः, न बुद्धिस्ट खः। छुं दु ला? झी ला समान नि। झीके गु मि थीबलय् चाहिँ गथे पुइगु खः, अथे नेवाःत नं चाहिँ झीत धर्मया नामं छुं हे मदु। धर्मया नामं गनं विवाद नं मदु। दक्व धर्म, दक्व द्यःया पुयाइपिं झीपिं। थ्व फलानाम्ह द्यः धाल कि ल्वःसः जूसां थुकिं नं भाय् याइ। मला, मनूतय्सं धयाच्वंके बीमाः। ला सिमाय् नं चाहिँ अन चाहिँ सिन्हः तिकातुं बिदा भाइ। सिमाया जुइमा, ल्वहंया जुइमा, सिंया जुइमा, न्ह्यागुया जूसां धर्म, द्यः धकाः धाल कि भाइपिं। झीके विवाद छुं हे मरु। हिन्दू नं मरु, क्रिस्चियन नं मरु, मुस्लिम नं मरु, बुद्धिस्ट नं मरु। झीत जीवनय् छु चिजं ग्वाहालि यात व दक्व हे चाहिँ पुजा याइपिं। अर्जुनय् शाक्यमुनि भगवान बुद्धं कनाबिज्याःगु ज्ञान खः, व ज्ञानयात हे धर्म धाः। व लिपा वयाः चाहिँ उइत धर्मया नां ब्यूगु का। जस्तै 35 वर्षया उमेरय् बोधि वृक्षया सिमा क्वय् च्वनाः दुःख मदय्केगु ज्ञान चाहिँ शाक्यमुनि भगवान बुद्धं गु लुइका बिज्यात। व लुइका बिज्याःगु चिजयात हे व ला अन च्वनाः लुइका बिज्याःगु का। व ला संसारयापिं मनूतय्त ज्यालय् जूगु खँ जुल नि। अर्जुनय् भगवान बुद्ध थः जक मखु, थः शिष्यपिं, भिक्षुपिं दय्काः इमित नं छु धाल? का, जिं बियादीगु ज्ञान छिमिसं थूगु खःसा, छिपिं चाहिँ पूर्वय्, पश्चिमय्, उत्तरय्, दक्षिणय् वनाः निम्ह निम्ह स्वम्ह स्वम्ह वने मते। निम्ह निम्ह स्वम्ह स्वम्ह वन कि छु जुइ स्यू ला? वं उइत खँ ल्हाइ, वं उइत खँ ल्हाइ। इमि खँ खँ जक लानाः मेपिन्त ज्ञान बी हे ल्वःमनी। अर्जुनय् याकः याकः जक वनाः चाहिँ मेपिं मनूतय्त गन गन वनाः ज्यालय् जूगु खः, अन अन वनाः चाहिँ ज्ञान कं हुँ। जिं जक कनाः चाहिँ थ्व संसारय् चाहिँ जि जक महत्त्वपूर्णम्ह पति मखु, छिमिसं नं थ्व ज्ञान सीकाः कं हुँ धकाः चाहिँ दक्वसितं नं चाहिँ भिक्षुपिन्त ज्ञान कंकेगु लागि शाक्यमुनि भगवान बुद्धं चाहिँ छ्वया बिज्यात। व छुकिया लागि धाःबलय् सिद्धार्थ गौतम बुद्धं लुइका बिज्याःगु ज्ञान खः। मनूत दक्वसित हे ज्यालय् जू, दुःख मदय्केगु लागि चाहिँ जिं धयागु ज्ञान खः। व लुइकूगु ज्ञान खः, दक्वसित नं ज्यालय् जू जूगु कारणं यानाः थज्याःपिं मनूतय्थाय् वनाः चाहिँ ज्ञान कं हुँ, गुपिं मनूतय्त चाहिँ दुःख जुयाच्वंगु खः, व दुःखं मुक्त यायेगु ज्ञान जूगु कारणं यानाः छिमिसं नं कं हुँ धकाः चाहिँ शाक्यमुनि भगवान बुद्धं विहारय् विहारय् दय्काः लिपा अयो भिक्षुपिं चाहिँ तयेगु ज्या याः। अले भिक्षुपिन्सं नं छु यात? शाक्यमुनि भगवान बुद्धं कना बिज्याःगु ज्ञान खः। आः जिमिसं नं नाला कयाः जिमिसं नं चाहिँ प्रचार प्रसार याये, जिं छेँ नं धाये मखु, बु नं धाये मखु, परिवार नं धाये मखु, धन सम्पत्ति नं धाये मखु, छुं नं धाये मखु। अर्जुनय् जिं ज्ञान कं वने धकाः इमिसं प्रण यानाः चाहिँ सिद्धार्थ गौतम बुद्धं कना बिज्याःगु, शाक्यमुनि बुद्धं कना बिज्याःगु ज्ञानयात नाला कयाः छेँय् छेँय् वनाः चाहिँ भिक्षुपिन्सं कं वंगु जूगु कारणं यानाः हे, कं वंगु जूगु कारणं यानाः हे इमिगु पति चाहिँ जीवन अथे कने फयेमा धकाः झीसं आशिका यानाः हाकनं हाकनं नं कना बिज्याहुँ। ज्ञान मरुपिन्त, दुःख जुयाच्वंपिन्त दुःखं मुक्त जुइगु लागि छःपिन्सं हे कना बिज्याहुँ धकाः याये फय्केगु लागि हे झीसं भिक्षुपिं पिण्डपात्र ज्वनाः वइगु इलय् चाहिँ झीसं जाकि बजि तयाः दान बियाच्वना। मेगु कारणं यानाः मखु, इमित चाहिँ व भिक्षुपिन्त चाहिँ नये मखनाः चाहिँ दान बियागु मखु छु। व भिक्षुपिन्त चाहिँ दान बी धुंकाः पिण्डपात्रय् तये धुंकाः इमि चाहिँ नयेगु खँ जुल। व नये खंगु चिजत खः, व नये खंगु चिजत छिमिसं नयेगु छुं हे धन्दा काये म्वाः। जिमिसं पूर्ति याये। जिपिं चाहिँ भिक्षुपिं थें चाहिँ उखें थुखें जुयाः चाहिँ जिपिं चाहिँ जुइ मफु, गृहस्थी दु जिपिं। अर्जुनय् छलपोलपिनि चाहिँ गृहस्थ मरु, परिवारय् त्याग यानाः बुद्धया ज्ञान प्रचार प्रसार यायेत बिज्याःगु खः। अर्जुनय् जिमिसं याये मफुगु ज्ञान प्रचार प्रसार छलपोलपिन्सं याना बिज्याःगु कारणं यानाः जिमिसं दान बियाच्वनागु खः धकाः दान बियागु भिक्षुपिन्त। अथे जुयाः संघदान बिया झीसं, कठिन दान धकाः बिया, इमित माःगु माःगु चीवर दान बिया, ज्या यानाः नये म्वाः, कनाः जक न धायेगु लागि ब्यू छु। अथे जुयाः झीसं गु दान बियागु नं अर्थ थुइके माः। व भिक्षुपिं न्ह्याबलें न्ह्याबलें चाहिँ व गुलिं गुलिं आथं नक्कल ब्यू भिक्षुपिं नं दये मखु, मला। इमिगु मेन चाहिँ छु जुइमाल धकाः धायेबलय् इमिसं चाहिँ मेपिन्त ज्ञान ब्यू जुइमाल। अझ ज्ञान चाहिँ बांलाक बी फयेमा धकाः झीसं आशिका यानाः इमित नयेगु लागि चाहिँ समस्या मवयेमा धकाः चाहिँ दान बियाच्वनागु खः। अथे जुयाः थ्व झीसं छु ल धकाः धाःसा बिस्तारं चाहिँ संघया परम्परा, बुद्धया ज्ञानयात चाहिँ प्रचार प्रसार याइपिं अझ दक्वं चाहिँ थुया वइ। अले झीसं चाहिँ गु बुद्धया ज्ञानत खः, व ज्ञानत कनाः, व ज्ञान धयागु चाहिँ न्यँ जक न्यनाः चाहिँ व्यवहारय् छ्यले मफुत धकाः धाःसा अझ बुद्धया ज्ञानया नं छुं अर्थ मरु। झीसं चाहिँ धायेगु याना नि, बिरामी जुइबलय् डाक्टरतय्थाय् क्यं वन, डाक्टरं वासः बियाहल, दराजय् जक तयाः चाहिँ रोग वनी मखु। धाये थें, मला। व थःम्हं चाहिँ सेवन याकि चाहिँ तिनि रोग वनी। अथे सिद्धार्थ गौतम बुद्धं कना बिज्याःगु पति आः थौं दकलय् महत्त्वपूर्ण चिज छु कना धकाः धायेबलय् तृष्णाया खँ कना। तृष्णा धयागु राग, द्वेष, मोह खः। दु चिजत सन्तुष्ट कायेगु, मरु चिज, दइ हे मखु चिजय् चाहिँ न्ह्याबलें न्ह्याबलें चाहिँ आश यानाः आसक्ति जुयाः चाहिँ अथे यात धाःसा मनूत लोभ जुइ। छु मनूतय् दुःख जुइ। दुःखया निराश जुइगु मूल कारण छु धायेबलय् आशा अप्वः यानाः पूर्ति मजुल कि निराश जुइ। थौंकन्हय् तसकं हे निराश जुइ धाःगु अर्थ छु, उइके इच्छा यक्व दु। अथे जुयाः इच्छा यक्व दुपिं मनूतय्के चाहिँ निराश नं अप्वः जुइ। अथे जुयाः झीसं छु यायेमाल धायेबलय् दुगुलिं चिजय् सन्तुष्ट काये सय्के माल। हानं दुगु चिजय् सन्तुष्ट काये सल धकाः चाहिँ मेहनत हे मयाः मखु, गृहस्थी च्वनीपिं मनूतय्सं मेहनत यायेमाः। तर दइ हे मखुगुलिं चिजय् असन्तुष्ट ताय्केगु मखु। असन्तुष्ट जुल धकाः धाःसा निराश जुइ, आशा यक्व यात धाःसा निराश जुइ। अय् जूगु कारणं अझ उलि दु हे मरुगुलिं चिजय् आश मयायेगु, अले दुगु चिजय् तटस्थ जुयाः च्वनाः गु प्राप्त जूगु खः उके सन्तुष्ट काये सल धकाः धाःसा झीसं चाहिँ झीगु जीवनय् ततःधंगु समस्या वइ मखु, झीपिं दुःखं मुक्त जुइ, दुगु चिजय् खुसि जुयाः आनन्द चाहिँ म्वानाच्वने दइ। अय् जूगुलिं छम्ह साधुयात चाहिँ न्यन हं नि, छिपिं चाहिँ छु जुयाः उकथं चाहिँ म्वाये फु धकाः धाःबलय्, अले वइत न्यंगु का, छिमिगु सिद्धान्त छु धकाः धाःबलय् धाल हं नि। व हिन्दी च्वयातःगु का, जिं व हिन्दी च्वयातःगु किताब ब्वनागु जुया। हला, रोटी मिले तो बात कर खाना, रोटी नहीं मिले तो नाश कर खाना हं नि। छु धाःबलय् दःसा चाहिँ स्वीकार यानाः खुसि जुयाः न, मरुसा प्याखं हुयाः न। नि, धाःसा मरुसां नं चाहिँ आनन्द का धाःगु का। दु हे मरु चिजय् चाहिँ मरु धकाः चाहिँ दुःख ताल कि ला, निराश जुल कि ला दुःख हे जुइ। अय् जूगुलिं दइगु इलय् इनाः न, मरुगु इलय् न्हिलाः न धाःगु। हला, थ्व हे चाहिँ भगवान बुद्धयागु नं शिक्षा खः। थ्व ज्ञान खः। अय् जूगु कारणं दक्वसित हे ज्यालय् जूगु चिज खः। झीसं चाहिँ सिद्धार्थ गौतम बुद्धयागु धर्म मखु, सिद्धार्थ गौतम बुद्धं कनाबियागु ज्ञानयात चाहिँ अनुसरण यायेमाः। व अनुसरण यात धकाः धाःसा तिनि झीगु जीवनय् चाहिँ झीसं आनन्दं म्वाये फइ। आः नकतिनि झीसं धया, थःम्हं गज्याःगु व्यवहार यात मेपिं मनूतय्सं नं अज्याःगु हे व्यवहार याइगु जूगु कारणं दकलय् न्हापा थःम्हं चाहिँ मेपिन्त माया याये सय्की, मेपिन्सं नं अथें माया याइ। हला, अय् जूगुलिं थ्व भावनायात मनय् तयाः झीसं व्यवहार याये फत धकाः धाःसा झीगु जीवनय् चाहिँ बुद्ध धर्मया महत्व दइ। मखु बुद्धयात जपय् जक यानाः बुद्धया चाहिँ ज्ञान जक सीकाः जीवन व्यवहारय् लागू याये मखु धाःसा अझ बुद्ध धर्मया ज्ञान नं छुं हे अर्थ दइ मखु। अय् जूगुलिं थ्व खँयात मनन यानाः जिं व्यावहारिक रूपं बुद्ध धर्मयात चाहिँ जोडे यायेगु कुतः यानाः चाहिँ कना जुल। अय् जूगुलिं छलपोलपिन्सं चाहिँ थ्व विषयलय् चाहिँ थुल जुइ, जीवनय् अभ्यास यायेगु यायेमाल, अभ्यास यात दुस्यां तःधंगु खँ खः धकाः चाहिँ झीसं थौं कना। थुलि धयाः चाहिँ थौंयागु धर्मदेशना धायेगु वा बुद्धया ज्ञान धायेगु जिं चाहिँ थुलि कनाः क्वचाय्के। भवतु सर्वमंगलं सर्वप्रकारं जगतो हिताय।